हमारे धर्म के पिता श्री चंद्रभान सिंह यादव कनकपुर सैदाबाद से 500 रुपए का पुरस्कार देकर सम्मानित किए। चरण छू के प्रणाम, आशीर्वाद दी कि बिटिया अपनी कला में कामयाब हो सके। कोना मेहरारू अपना मरद के रहन दे के कहे तोहार खेला हम कुल समझ गए है, कहा भाग के गए हुआ सब हम जानत भाई। कहे साजी से नाच देखे कैला बारात में, भइल बाड़ा है हरे अपन मेहर छोड़ी रात में। सुना साझी से नाच देखे कैला बारात में, भइल बाड़ा है हरे अपन मेहर छोड़ी रात में। मीठा मीठा बात है कमरिया में, तो दूसर की वाली बतावे। का बतावे? कैले तू हाथ बाड़ा कैसन मारा बाड़ा, कैले तू हाथ बाड़ा मेहर के अपना ना बुझत रात बाड़ा। सुना कैले तू हाथ बाड़ा कैसन मराद बाड़ा मेहर के अपना ना बुझत रात बाड़ा। होयू जखाला त कपारे धरबा कपारे धरबा, होयू जखाला त कपारे धरबा कपारे धरबा। दुआरा पे पुअरा बिछा के सुतताड़ा, दुआरा पे पुअरा बिछा के सुतताड़ा। मजा मारी ले भुअरा तका करबा, बड़े ही सम्मानित आप दान बहादुर पाल शाहीपुर सिंह 100 रुपए का पुरस्कार। भैया के बहुत बहुत प्रणाम, सब लोगों के बहुत बहुत प्रणाम। आवाज